ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री विष्णुपूजा स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्शान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि। करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता। पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता। ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गं अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजाता श्रियाः सहाम्भो जलदायताक्ष्यं तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाणं श्रीकेशवानन्तधरारिदारिन्। तीर्थोदकैः काञ्चनकुम्भसंस्थै सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाणं पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समद्भूतं देवर्षि पितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर। इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर। स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाणं मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु। कस्तूरीकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव। श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां। सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि
सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितेः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गववासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभवासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाणलोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि कलपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गा अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रियाः सहाम्भोजलदायताक्षा तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थै सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समदभूतं देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु
स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर। इक्षुदण्ड समुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर। स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्वत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु। कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव। श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां। सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद। केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा। श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गववासुदेव। लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभवासुदेव। दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान्। स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णों मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि। करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता। पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाण लक्ष्मीधरणी समन्विता। ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्यं पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गं अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजातं श्रियाः सहाम्भोजलदायताक्षं तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं
दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाण देवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थै सुवासितैर्देव सुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाह मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समदभूतं देवर्षि पितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तदत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं
योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गं अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रिया सहाम्भोजलदायताक्षा तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाणं श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चनकुम्भसंस्थे सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाणं पादाब्जनिष्ठ्योत्तनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समद्भूतं देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाणं मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तदत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः
अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितेः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णों मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गं अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रिया सहाम्भोजलदायताक्ष्यां तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थे सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समदभूतं देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया
दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्वत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु। कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव। श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां। सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद। केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा। श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितेः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव। लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव। दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान्। स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णों मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्शान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि। कलपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता। पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता। ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गं अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजाता श्रियाः सहाम्भोजलदायताक्ष्यां तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण
श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थैः सुवासितैर्देव सुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाह मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तां श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंसृतां कामधेनोः समदभूतां देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशां सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तदत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णों मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां
श्रद्धा नदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्शान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनां विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्यां पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गां अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजाता श्रियाः सहाम्भोजलदायताक्ष्यां तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाणं श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थे सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाणं पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समदभूतं देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाणं मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्वत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमं श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्यां कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो
मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितेः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णों मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाण लक्ष्मीधरणी समन्विता ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्र सेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गा अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजाता श्रियाः सहाम्भो जलदायताक्ष्या तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाण देवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थैः सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समदभूतं देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्वत्प्रियमुत्तरीयं
स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु। कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव। श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां। सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद। केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा। श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितेः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव। लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव। दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान्। स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णों मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि। करपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता। पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाण लक्ष्मीधरणी समन्विता। ब्रह्मेन्द्र रुद्राग्निमुनीन्द्र सेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गा अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रियाः सहाम्भो जलदायताक्षा। तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाण देवेश यथाक्रमेण। आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन्। तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थैः सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं
मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तां श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितां कामधेनोः समदभूतां देवर्षि पितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशां सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्वत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गववासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभवासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष सुभोजनं मक्षिकामशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्ममुष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टां श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तां नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय ज्योतिश्रान्तं सर्वलोकान्तरस्थं मोङ्कारारोग्यं योगिहृद्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं
सर्वाकारं विष्णुमावाहयामि कलपद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो गहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोतकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्विता ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्या पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्गा अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रियाः सहाम्भो जलदायताक्षा तीर्थोदकं गङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्दुनीकाशमुखारविन्दं दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चनकुम्भसंस्थे सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाहं मन्दाकिनी जुह्नुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समदभूतं देवर्षिपितृतृप्तिदां पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारं माज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्डसमुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूपं सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्यूतमनेकरत्नं गृहाण तद्वत्प्रियमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवि वक्षोजविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रं कर्पूरेण ससंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयोरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासिमुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तमा श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्या कर्पूरकाला गुरुकर्दमानि स्वचोरकाचन्दनदेवदारो मासीनखं शैलजपूजिकाश्च काकागुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमानेः त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयदयां कुरु लोकनाथ
सूर्येन्दुकोटिप्रभवासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाणलोकत्रयपूजिताङ्गे धर्मप्रदीपान् कुरु दीप्यमानान् स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिका मशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः